बोल दे गुरु घासीदास बाबा की। संत मिलन को जाइए रे भाई, तज माया अभिमान हो। ज्यों ज्यों पग आगे बढ़ाओ रे भाई, कोटिन आज्ञा समान हो। कोटिन आज्ञा समान होत है साहेब की जय, होत है साहेब की जय। बार बार सब प्रेम से बोलो सतराम। बार बार सब प्रेम से बोलो सतराम। बेटा शिव। ओए। अजी गुरु बिना नहीं मुकति बेटा, अउ चंदा बिना अंजोर जी। जेला बताए हे संत मन बेटा। ओ। अजी गुरु बिना नहीं मुकति रे भाई, ओ चांद बिना अंजोर जी। बेटा। ओए। ये गुरु बिगर, हाँ। ये काया हा, हाँ। अंधियार हे। अंधियार हे। जे ये पांच चीज ला वो प्रकृति बनाए हे, वो सतगुरु हा। हाँ। ओकर बिना ये संसार अंधकार हे। वाह बाबा। अजी गुरु बिना नहीं मुकति रे भाई, वो चंदा बिना अंजोर हो। 101 ताम ला रे भाई, वो गुरु बोले हे अनमोल। वो गुरु के शब्द, एक शब्द हा अनमोल हे बेटा। हे बाबा। हो। आज तक ते कहाँ रहे बाबा, मोला ज्ञान बतइया आज तक कोनो नहीं होइस परमात्मा। आज तेला मैं आज से पहिली जाने रहितेंव बाबा, त आज मैं तोर चरण में पड़े रहितेंव गुरुजी। वाह, वाह भैया। बेटा शिव। आज धन भाग धन तकदीर कि मोला त दर्शन दे दे ये परमात्मा। बेटा शिव। आओ। अरे मैं तो ये दुनिया में खुद दासी बन के आए हंव बेटा। अगर कोनो नाम लेना हे तो वो सतपुरुष के नाम ला ले बेटा। या, या। अगर चारी करे बर हे वो तो वो गुरु के चारी ला कर बेटा। आओ। ये गांव बस्ती में ये मनखे के चारी ला करबे, वो चारी नो हे, वो तोर बर बेमारी आवे बेटा। ये बाबा घासीदास। अगर तोला जिए के अगर तौर तरीका जानना हे बेटा, आओ। तो गुरु के बात ला अमल करे लगही। आओ। अपन बेटी बेटा ला समझथस बेटा। या, या कका। उही किसम के दूसरों के बेटी बेटा ला समझे लगही बेटा। समझे लगही। जैसे वो मेहनत करके महल खड़ा करे हे बेटा शिव। या, या। वैसने तोला मेहनत करके बेटा ये अपन बलबूता में तोला जिए लगही बेटा। लेकिन आजकल का करथे? का करथे? बेटा बाप के धन में भुकराथे। ओ। अरे जीवन धिक्कार हे वो बेटी बेटा ला। या, या। जो माँ बाप के वो संपत्ति ऊपर ते नजर रखथस बेटा, नजर रखना हे। हाँ। तो बुढ़ापा में माँ बाप के सेवा में नजर रख। हाँ। वो गुरु तोला उनके गुन दिही बेटा। या, या। अगर तोला संसार में जीना हे बेटा, तो हंस के जी। हाँ। ये संसार में बेटा गरीब कोन हे? अपन आप ला गरीब कथे। हाँ। लेकिन मनखे गरीब कोन हे? हाँ। ओला समझे नहीं हे बेटा। तेहू कहत रहे, हाँ। मैं गरीब हंव बाबा। हाँ। अनाथ हंव बाबा। लेकिन महू नहीं जानंव बाबा। ते कैसे गरीब होइस बेटा? अरे परमात्मा तोला दू पैर दे हे, दू हाथ दे हे। या, या। दू कान दे हे, दो ठन आँख दे हे बेटा। दे हे, दे हे। वो गुरु के भजन करे बर सुंदर मुख बनाए हे बेटा। अउ उही पद्धति वो बड़े के घलो हे, उही रचना ला वो तोरो ऊपर रचे हे। हाँ। तो ते कहाँ से गरीब होहस बेटा? नहीं। अपन आप ला गरीब कहिके ते काबर कोसत हस? संसार में जोर मालिक रचना रचे हवे बेटा। आया। बेटा शिव, हाँ। वो कोई व्यर्थ नहीं कहे, जेला का कहे संत गुरु घासीदास बाबा। हाँ। ए चोला माटी हवय मोरे भाई। कैसे, कैसे? अगर भजे बर हे तो मालिक के नाव ल भज ले बेटा। ओ। ये माटी के चोला के ते गुमान ला झन गुमान कर। मत कर। है ना? हो। ये चोला माटी हवय मोरे बेटा। या, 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 या। एकर का भरोसा रे चोला माटी हवय। चोला माटी हवय मोरे भैया, एकर का भरोसा चोला माटी हवय। चोला माटी हवय मोरे भैया, एकर का भरोसा रे चोला माटी हवय। हाँ, चोला माटी हवय मोरे भैया, एकर का भरोसा चोला माटी हवय। ओ, एकर का भरोसा चोला। हवे मोर हीरा, एकर का भरोसा चोला माटी हवे। ए, एकर का भरोसा चोला माटी हवे गा भैया, एकर का भरोसा चोला माटी हवे। ओ, एकर का भरोसा चोला माटी हवे मोर बेटा, एकर का भरोसा चोला माटी हवे। एकर का भरोसा चोला माटी हवे मोर भैया, एकर का भरोसा चोला। ये दे, ए चोला माटी हवे मोर हीरा, एकर का भरोसा चोला माटी हवे। ये दे। चोला माटी हवे मोर भैया, एकर का भरोसा चोला माटी हवे। चोला माटी हवे मोर भैया, एकर का भरोसा चोला माटी हवे। भरोसा चोला माटी हवे। आ चोला माटी हवे मोर भैया, एकर का भरोसा चोला माटी हवे। बेटा, ओए। ये जिंदगी के कोई भरोसा नहीं है। कोई भरोसा नहीं है। एकर सेती, हाँ। वो सतनाम संग ते नाता जोड़ ले बेटा। हाँ। अरे वो सतनाम में वो ताकत है बेटा। ताकत है। ते दुनिया में जाके देख ले। हाँ। ये सत के ही भरोसा संसार टिके है। हाँ। अदालत कचहरी में जा, तोला सत ही बोलवाही। हाँ। काकर नाम ला बोलवाही बेटा? सत के। कोई दुनिया में जा। हाँ। सत के अलावा संसार हा नहीं चले। नहीं चले बेटा। हाँ। एकर सेती कथंव बेटा, मनखे ला हंस के जीना चाहिए। चाहिए। जो संकट आथे ओकर मुकाबला करना सीखो। करना चाहिए। कई झन मोर ऊपर संकट आ गे हे कहिके आत्महत्या ला करथे बेटा। वाह, वाह। अरे, जरा सोच के देख। हाँ। अरे, एक दिन ये घाम उए हे। हाँ। तो एक दिन तोला छइहा जरूर मिलही बेटा। जरूर मिलही। अभी रात होत हे। होत हे। तो तोला सुबह के घलो दर्शन करे ल मिलही। मिलही। जेला मालिक ह रचना करे हे। रचना करे हे। ते अपन आप ला कैसे सोच ले? हाँ। अगर सब आदमी अइसने करे लगिस, हाँ। तो इस सृष्टि के का होही? परलय हो जाही। परलय हो जाही। हाँ गा। ये बात ला संत गुरु घासीदास देव तरई में। या, या। जहाँ हाहाकार मचे रिहिसे बेटा। जय हो, जय हो कका। उकर अंधविश्वास ला तोड़ के ओला जिए के तौर तरीका ला बताए हवे बेटा। हाँ। मनखे मनखे एक समान। हाँ। अब वो गुरु के महिमा सब ल महान। हाँ। बेटा शिव। ओए। तोला पढ़ाई लेतेंव रे बेटा। हाँ। काश बेटा। हाँ। तोर जइसे मोला सुनइया। हाँ। वो गुरु के नाम लेवइया कोनो मिलतिस ना। हाँ। अइसे लगथे बेटा। हाँ। अपन बेटा बना के। हाँ गा। अपन ये अंग के साथी बना के। हाँ। ए भवसागर में तोला घुमा लेतेंव। घुमा लेतेंव। सही बात। तोला पढ़ा लेतेंव रे बेटा। कैसे, कैसे? मोर मदरसा मा पढ़ा लेतेंव। पढ़ाई लेतेंव मोर बेटा, मन मदरसा मा पढ़ाई लेतेंव। मैं पढ़ाई लेतेंव मोर लाला, मन मदरसा मा पढ़ाई लेतेंव। बोल, बोल। पढ़ा लेतेंव रे हीरा, मोर मदरसा मा पढ़ा लेतेंव। मैं पढ़ाई लेतेंव गा भैया, मन मदरसा मा पढ़ाई लेतेंव। मोर मदरसा मा पढ़ा लेतेंव रे। मोर मदरसा मा पढ़ा लेतेंव। ओ, मन मदरसा मा पढ़ाई लेतेंव गा भैया, मन मदरसा मा पढ़ाई लेतेंव। ओ, मोर मदरसा मा पढ़ाई लेतेंव रे हीरा, मोर मदरसा मा पढ़ाई लेतेंव। ओ, मोर मदरसा मा पढ़ाई लेतेंव रे बेटा, मन मदरसा मा पढ़ाई लेतेंव। बोल। पढ़ाई लेतेंव रे हीरा, मोर मदरसा मा पढ़ा। बोल, पढ़ाई लेतेंव रे बेटा, मन मदरसा मा पढ़ाई लेतेंव रे बेटा, मन मदरसा मा पढ़ाई। कक्षा मा पढ़ाई लेतेंव, मैं पढ़ाई लेतेंव गा बेटा, मन मदरसा मा पढ़ाई लेतेंव। भासे मछली, भासे भाटा। भासे मछली, भासे भाटा गा। भासे मछली, भासे भाटा। हाँ, भासे मछली, भासे भाटा गा। भासे भाटा, भासे भाटा गा। भासे भाटा तकी, भासे भाटा गा। भासे भाटा जी, भासे भाटा। हाँ, भासे भाटा तो, भासे भाटा गा। कइसे ज्ञानी? गा से? गा से तोला कोनो ज्ञानी बना लेते। बना लेते कका। ए बेटा। ओए। गा से ज्ञानी बना के। हव। अपन हिरदय में लगा के तोला घुमा लेतेंव। हव गा। तोला पढ़ाई लेतेंव रे बेटा। तोला लखा लेतेंव रे हीरा। मोरे मदरसा मा पढ़ा तोर मा। ओए। वो सतगुरु पर भरोसा कर बेटा। हव। एक दिन जरूर कल्याण होही। होही। बोलिए सतगुरु घासीदास बाबा की जय।